आर्मी चीफ जनरल सैयद आसिम मुनीर जो स्ट्राइक कोर मंगला जो दौरो। आर्मी चीफ स्ट्राइक कोर जी गडियल तरबियती मशकन जो मुआयदो कयो ऐं मशकन में हिस्सो वठंदड़ जवानन सां मुलाक़ात कई। जवानन जे जज़्बे ऑपरेशनल कारकर्दगी ऐं पेशवाराणी महारत जी वाखाण। आर्मी चीफ पेशींदड़ चैलेंजिस जो जवाब ॾियण लाइ चङी तयारी ऐं ज़हनी सलाहियत जी अहमियत खे उजागर कयो। संदसि चवणाए त अमन में हक़ीक़त पसंदाणी मिशन ते ॿधल तरबियती जंग में बहितरीन कारकर्दगी जी ज़मानत आहे। और सेनेट में पीपल्स पार्टी सदर मुमलिकत का इस्तीफ़ा जो मुतालबो करे छॾियो। पीपी सेनेटर रज़ा रब्बानी चयो आहे त सदर आरिफ अलवी लगातार आइन जी भनकड़ी करे रहियो आहे। सदर गुज़िरियल हफ़्ते फ़लस्तीनी सफ़ीर सां मुलाक़ात दौरान मौक़िफ़ अख़्तियार कयो हो त पाकिस्तान विच ओभर में तकरार जे ख़ात्मे लाइ हिकु रियासती हल चाहे थो। रज़ा रब्बानी चयो आहे त पाकिस्तान जो हिकु रियासती हल जो कॾहिं बि मुतालबो न रहियो आहे। ग़लति बयानी ते सदर बिना देर उहिदे तां इस्तीफ़ा ॾिए। MKM जी सियासी तदावेड़ अगुड़ा MNA MP ऐं उहदेदार पीपल्स पार्टी में शामिल। अगुड़न MNAs ख्वाजा सुहेल मंसूर, अली राशिद अगुड़े MPA वसीम कुरैशी, उहदेदारन सैफ यार खान, मिर्ज़ा खलील बेग ऐं ॿिनि MKM खे छॾे पीपल्स पार्टी में शमूलियत जो ऐलान करे छॾियो। सईद गनी जो चवणु आहे त MKM जी धमकियुनि बावजूद माण्हू PP में शामिल थी रहिया आहिनि। पीपल्स पार्टी कराची जी तरक़ी लाइ हाकारी किरदार अदा करे रही आहे। ईंदड़ आम चूंडनि में पीपल्स पार्टी अक्सरियत सां कामयाब थींदी। PP में शामिल थींदड़ अॻवाणनि जो चवणु आहे त हाणे माजर कार्ड हलण वारो नाहे। कराची में हाणे को नोगो एरिया नाहे। धमकियुनि वारी सियासत छॾे मोहबत पखिड़ियो। जेल ट्रायल ऐं जज जी मुक़ररीअ ख़िलाफ़ PTI चेयरमैन जी अपीलुनि ते फ़ैसिलो महफ़ूज़। PTI चेयरमैन जे वकील सलमान अकरम राजा वफ़ाक़ तरफ़ां अटॉर्नी जनरल मंसूर एवान ऐं FIA प्रोसिक्यूटर दलील मुकमल करे छॾिया। इस्लामाबाद हाई कोर्ट जे जस्टिस मियां गुल हसन औरंगज़ेब ऐं जस्टिस समन रफ़त इम्तियाज़ ते ॿधल ॿ रुकनी बेंच फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो। मुस्लिम लीग जो कायद नवाज शरीफ इस्लामाबाद हाई कोर्ट पहुची वियो। चीफ जस्टिस आमिर फारूक जी सरबराही में ॿ रुकनी बेंच लसीसिया ऐं एवन फील्ड रेफरेंस में सज़ाउनि ख़िलाफ़ दाख़िल अपीलनि ते ॿुधणी कंदी। इस्लामाबाद हाई कोर्ट जे रजिस्ट्रार ऑफिस कायदनि ऐं ज़ाब्तनि बाबति सर्कुलर जारी करे छॾियो। पीपल्स पार्टी चेयरमैन जा KP में तूफ़ानी दौरा। बिलावल भुट्टो ज़रदारी अपर दीर वियो। अॻवाणनि ऐं कारकुननि सां मुलाक़ात। आम चूंडनि जी तयारी जी हिदायत। बिलावल भुट्टो ज़रदारी बूटो बि पोखियो। PP चेयरमैन पेशावर इब्तिमाद मानसेरा ऐं नौशहरा खां अॼु अपर दीर खां अपर दीर में वर्कर्स कन्वेंशन खे ख़िताब कंदो। डेरा इस्माइल खान उत्तर वज़ीरिस्तान में सिक्योरिटी फोर्सेस जो ऑपरेशन 3 दहशतगर्द मासी विया। बारूदी मवाद फाटर सबब हिकु जवान शहीद। ISPR मूजिब डेरा इस्माइल खान जे इलाइक़े कोलाची में गुझे इतला ते ऑपरेशन कयो पियो। फायरिंग जी ॾेवट में 2 दहशतगर्द मारिजी विया। उत्तर वज़ीरिस्तान में सिक्योरिटी फोर्सेस जे ऑपरेशन में हिकु दहशतगर्द मारिजी वियो। मारिजी वियल 3 दहशतगर्दनि जे कब्ज़े मां हथियार हथ कया विया। मारिजी वियल दहशतगर्द फोर्सेस ऐं सिविलियंस ते हमलनि में मुलविस हुआ। उत्तर वज़ीरिस्तान में बारूदी मवाद फाटण सबब सिपाही शाहसेब शहीद थी वियो। ISPR जो चवणु आहे त सिक्योरिटी फोर्सेस दहशतगर्दनि जे ख़ात्मे लाइ पुरज़म आहे। बहादुर नौजवाननि जूं अहिड़ियूं क़ुर्बानियूं असांजे इरादनि खे वधीक सघारू कनि थियूं। इंटरबैंक में डॉलर जी क़दर में वाध। डॉलर 13 पैसा महांगो थी वियो। इंटरबैंक में डॉलर 286 रुपया 10 पैसनि ते ट्रेड थी रहियो आहे। गुज़िरियल ॾींहुं इंटरबैंक में डॉलर 285 रुपया 97 पैसनि ते बंदि थियो। रिसालपुर में PF अकेडमी असगर खान में पाकिस्तान एयरफोर्स जी पासिंग आउट परेड। पास आउट थींदड़ में 148
GD पायलट में 94 इंजीनियर कोर्स जा कैडेट शामिल। एयर डिफेंस 104 कॉम्बैट सपोर्ट कोर्स से 130 कैडेट पर पास आउट थींदड़ में शामिल। निगरान वज़ीर आज़म अनवर पास आउट थींदड़ कैडेट्स के फेस लगाया। शहीद जुल्फकार अली भुट्टो के पुट शहीद शाहनवाज़ भुट्टो जो अज 65हों जन्म दिहाड़ो मल्हायो पियो वञे। PP चेयरमैन जे शहीद शाहनवाज़ भुट्टो के भेटा पेश। बिलावल भुट्टो ज़रदारी पंहिंजे पैगाम में चयो आहे त शहीद शाहनवाज़ भुट्टो जमहूरियत जी बका अवामी हक़नि जी जिदोजहद में इनकलाबी सोच ऐं क़ुर्बानी जो शानदार मिसाल आहे। शहीद शाहनवाज़ भुट्टो जो अवाम ख़ासि करे नौजवान लचस्पो सोच ऐं विज़न बेमिसाल हो। शाहनवाज़ भुट्टो जो पार्टी कारकुननि सां भाईराणो रिश्तो इनकलाबी सोच ऐं पुख्तो इरादो मचते रहा है। अॼोके ॾींहुं जी आला ऐं अवाम शहीद शाहनवाज़ भुट्टो लाइ दुआ कनि। इसराइल जो गज़ा में नसीरात कैंप ते ॿीहर हमलो। 17 फ़लस्तीनी शहीद। ओला खान यूनिस में रिहायशी इमारत ते बमबारी। हिक ई ख़ानदान जा 5 माण्हू शहीद। गज़ा जी सिहत वारी वज़ारत मौसूब इंडोनेशियन अस्पताल ते हमले दौरान मौजूद माण्हुनि ते ड्रोन ज़रिए फायरिंग कई वई। हमले सबबि 8 लख माण्हू मुतासिर थिया आहिनि। इसराइली हमलनि में शहीद थियल फ़लस्तीनी जो अंग 13,300 खां वधी वियो। सीनियर सियासतदान अदीब ऐं शाइर मरहूम मखदूम मोहम्मद अमीन फ़हीम जी 8वीं वरसी अॼु हाला में मल्हाई पई वञे। सरवरी जमायत जो रूहानी पेशवा मखदूम जमील ज़मान मखदूम ख़ानदान जे फ़र्दनि सां गॾु दरगाह मखदूम सरवर नूह पहुची पंहिंजे वालिद जे क़ब्र ते हाज़िरी भरे गुलनि जी चादर चाढ़ींदो। दरगाह जे आते में क़ुरान ख़्वानी। पीपल्स पार्टी पारां मखदूम अमीन फ़हीम जी पार्टीअ लाइ ख़िदमतनि ते भेटा पेश।